वो हारू એટલે कांग्रेस रू लागो, बीजेपी एकदम हाउकार है। बीजेपी री कठे गलती है कोनी? ना, बीजेपी री कठे गलती नी है, भेण को दली तक। हाँ, नेर लाई, मैं आई वसुंधरा आई। हाँ, घणी उडाड़ी सोंदड़ी ने मारी वसुंधरा जीजी, राजस्थान में जय जयकार कीधी। हम तो गायब है, हम तो देखी नहीं। गायब है, लावणी है, हमें तो 7 महीना रिया है। एक चीज आवे तो आप दिल्ली तक के रिया, आपणे जालोर में चार विधायक है और एक एमपी साहब, आपणे बीजेपी रे छे? हाँ, बीजेपी रे छे। हाँ। अगर आपरे तरफती आज जो कार्यक्रम तो अणमें बे विधायक देखोणा ही नी, जालोर रा विधायक देखोणा ही नी और और रा विधायक देखोणा ही। पण जालोर रा तो कठी गोम गया अभी। एक चीज, सुबह मोटू डक हालतू तो आपणे रोड नहीं तो टोल नहीं। हाँ। वो डक अजे तो निवड़ियो कोनी, अजे सड़क भागोड़ो पड़ियो। भाई, नी वही तो वजह मैं फैमिली लगा दूरती बुरियो। बीजो काम। भाई, भाई। हाँ। मुझे री फैमिली लाई है, कोई या हर कोई आपणे नरेगा चलावे, जो सड़के सड़के मोरादी पोसे इतरे धूड़ती भरिया आगो बीजो काम कर खाड़ा। पर तू आऊ करे रिया, विधायक आवे, एमपी आवे, सब डेली रोज कार्यक्रम छोटो मोटो वे, तो सरकार नी होबड़ती है, काथे आवे, बोलो। पण मैं काम है कि सरकार तो मोरू होबड़ती वे, तो मैं तो मीटिंग करी करी ने जालोर आवा, भाड़ो खाई खाई ने, एक तो अपनी सड़के हालन पेट दुखणो आवे रो, अतरा खाड़ा पड़िया है। जरे कलेक्टर साहब ने कियो, मैं को मोरी गरीबां री किसानां री होबड़ो। माय बीजेपी रो धरना प्रदर्शन राखियो, वण में ओ राखियो कि कांग्रेस पार्टी थी ए हरान हुई है पूरी रीति थी। मारे पाड़े महिला शक्ति भी जुड़ी है, हरिया बहन, अणती पे बातचीत करो, कातू आज हारू आऊ मड़ी कातू। ओ हारू आज तू कार्यक्रम, ओ सब कानो तो। कानो कहूँ पानी नी आवतो, सड़क नी, बच्चा बापड़ा रड़ करी, महिला में गतु, आतंकवादी छोड़ोला गोमे गोमे देशों में। हाँ, अतरा तो महिला रे बाहर निकलनो हारे नी, अतरा ओ गेणो पेरे नी, कठी जाणो हारे नी। ओ कांग्रेस रो राज आया पूटी मनकों री हालत खराब हुई परी है। आज आई तो आज अन्य आज हमें मैं अठे आया तो कलेक्टर ने ज्ञापन देवा, मैं क्यो कलेक्टर साहब कोई थोरे थी पावली बीजी हाले तो करो। तो आज मोरे अठे मीटिंग राखी थी जालोर, अन साहब ने, कलेक्टर साहब ने बात की थी, मैं क्यो पानी नी है, नहर मैं क्यो मोरे पास में है, एक कतरो किलोमीटर ही नी है। अन तरी मरो, मैं सिटी में तरी मरो, महिला कठे बापड़ी गुणिया उपाड़ी ने जाए पानी रा। अतरी महिला रे कन्ने तो कोई टाइम मारे हाथी कोई बापड़ा गरीबां रे कोई टाइम नी है, खेती नी है, तो गरीबां रे मजूरी नी है, तो वरी एक कलेक्टर साहब टाट है। ओ हारू એટલે कांग्रेस रू लागो, बीजेपी एकदम हाउकार है। बीजेपी री कठे गलती है कोनी? ना, बीजेपी री कठे गलती नी है, भेण को दली तक। हाँ, नेर लाई, मैं आई वसुंधरा आई। हाँ, घणी उडाड़ी सोंदड़ी ने मारी वसुंधरा जीजी, राजस्थान में जय जयकार कीधी। हम तो गायब है, हम तो देखी नहीं। गायब है, लावणी है, हमें तो 7 महीना रिया है। हाँ। का तैयारी हाले, कन टाइप री? तैयारी बस यूं, हर दिन दौड़ा के लाओ बीजेपी, अपनी लाओ बीजेपी। कार्यकर्ता वाला घर घर उबा है। थके वोट भी आवे रे, कन प्रकार री तैयारी करे, आज जो तू आओ कीधु है, हाँ। अने बाद में थके तैयारी हाली। कन टाइप रो माहौल रही और का खास कार्यक्रम? कार्यक्रम तो मारे रेडी रेट रही है। एक बीजा मारे भाई ही, कार्यकर्ता वाला छोरा है, अतरा मैं हाँ, महिला हाँ, हर घर घर में जागती हाँ, घर घर झोंपड़ी है, दीवा है, मारा केसरियो कलर लगावणो है, आखा राजस्थान में दली तक लावणी है। एक चीज आवे तो आप दिल्ली तक के रिया, आपणे जालोर में चार विधायक है और एक एमपी साहब, आपणे बीजेपी रे छे? हाँ, बीजेपी रे छे। हाँ। अगर आपरे तरफती आज जो कार्यक्रम तो अणमें बे विधायक देखोणा ही नी, जालोर रा विधायक देखोणा ही नी और और रा विधायक देखोणा ही। पण जालोर रा तो कठी गोम गया भाई। और वाला? के जयपुर बावड़ा मीटिंग में गया भाई। और वाला? हाँ, और वाला। और वाला भाई आज मीटिंग में मोर नारायण सिंह जी आया रा। मोर कार्यकर्ता वाला जो ना, जो के वणे वालों के गाड़ियों पासा वालों गाड़ी लिया ना। जो ये मोरे कार्यकर्ता वाला जो ना, सब आया रा है। देवल साहब था, जीवाराम था, दोनाराम था, अन एमपी साहब रे, मैं हिंग अध्यक्ष साहब था, मोर जालोर रा आपणे श्रवण सिंह जी था। एक चीज, सुबह मोटू डक हालतू तो आपणे रोड नहीं तो टोल नहीं। हाँ। वो डक अजे तो निवड़ियो कोनी, अजे सड़क भागोड़ो पड़ियो। भाई, नी वही तो वजह मैं फैमिली लगा दूरती बुरियो। बीजो काम। भाई, भाई। हाँ। मुझे री फैमिली लाई है, कोई या हर कोई आपणे नरेगा चलावे, जो सड़के सड़के मोरादी पोसे इतरे धूड़ती भरिया आगो बीजो काम कर खाड़ा। सरकार पर धूड़ उड़े। आप महिला वर्ग पानी री भयंकर समस्या है, अणी लेन कणी दोषी मानो, ओपरा भी विधायक हते, ये या तो मांग राखी री नी है। सरकार कोई पानी बाल्टी भरे भरे तो लावन दिए नी। पण मैं सरकार काम करे, हाउकार वे तो आवे ही करी पानी मिले, सो रे काम मिले सर। टोल वटे भी तो नी है ने, नमाए। नलका हाव ढुकड़ी है, पण पानी नी है। मोरे हासोर में। आप कह रिया मोरे बीजेपी री राज हाले घणो गुजरात में, गुजरात में अतरो पाणी पड़े, बीजेपी रो अतरो पावर नी के वटे पाणी नी मंगावे एकती। बीजेपी रो पाणी आवे, अब छोड़े जरी के, न्यारे तो बरोली हाले। पण के कैनल में नी छोड़ता है। यो पाणी तो घणी हाले। हाँ। मारवाड़ी आक्रोश से देखणो भी बहुत जरूरी है। राजस्थान रे माय मारवाड़ी चैनल रे एक एक जगह पे जाई दिया, वो सब आज रो वाद लागो है। अतरो आओ भाई, तो सरकार होबरते नी, अधिकारी होबरता नी। आप आवड़े बोलो या तेज बोलो। बीजी ने कह रहा हो, बीजी ने, नहीं आवड़े। सरकार आप अतरो आओ करे रिया, विधायक आवे, एमपी आवे, सब डेली रोज कार्यक्रम छोटो मोटो वे, तो सरकार नी होबरती है, काथे आवड़े बोलो। पण मैं दकावे के सरकार तो मोरो होबळती वे, तो मैं तो मीटिंग करी करी ने जालोर आवा, भाड़ो खाई खाई ने, एक तो अपनी सड़के हालो ने पेट दुखणो आवे रो, अतरा खाड़ा पड़िया है। जरे कलेक्टर साहब ने कियो, मैं को मोरी गरीबां री किसानां री होबळो, नेता री मत होबळो, मोरी होबळो। मैं को मोरी सड़क नी, किसानां रे बापड़ा रे मजूरी नी, पाणी नी, बिजली नी, लाइट कटे परी। जरे छोकरो की कर राखणो? तो ओपरा नेता कते तानसेन खाई रिया है? हैं? ओपरा नेता कते तानसेन खाई? ओपरा नेता बीजेपी रा है नी? बीजेपी रा नेता है, वे कते तानसेन खाई? हाल तो नी है, मोरो राज नी है।